नाज़रीन मोहतरम, सूरह माइदा के 13वें रुकू की पहली आय मुबारका है, या अय्युहल्लज़ीना आमनू लयब्लुवन्नकुमुल्लाहु बिशैइम मिनस्सैदी तनालुहु अयदीकुम व रिमाहुकुम लियअलमल्लाहु मन यखाफुहु बिलगैब। इस आय मुबारका का तर्जुमा काबिल गौर है। इससे आपको अंदाज़ा होगा कि हमारे माशरे में कुछ तबक़ात और कुछ अफराद, कुछ मसालिक ऐसे हैं जो रब ताला के बारे में इंतहाई नाज़ेबा अक़ायद इख्तियार किए हुए हैं। अपने आप को तौहीद का ठेकेदार भी कहते हैं, बाकी सारी दुनिया को मुशरिक कहते हैं, लेकिन अपनी हालत ये है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त की अज़मत और शान को समझते ही नहीं। सबसे पहले मैं आपके सामने तर्जुमा रखूँगा फ़तेह मोहम्मद जालंधरी साहब का। ये देवबंद से इनका ताल्लुक़ है। इस आयत का तर्जुमा करते हैं, मोमिनों किसी कदर शिकार से जिनको तुम हाथों और नेज़ों से पकड़ सको, अल्लाह तुम्हारी आजमाइश करेगा ताकि अल्लाह मालूम करे कि उससे गायबाना कौन डरता है। हज़रात मोहतरम, ये तर्जुमा आपने मुलाहिज़ा किया, इससे ये पता लगता है कि इनके नज़दीक सहाबाए किराम की आजमाइश नहीं हो रही थी, बल्कि अल्लाह ताला खुद मालूम करना चाहता था कि कौन है जो उससे गायबाना डरता है। अल्लाह के इल्म पर ये एतराज़ और अल्लाह के इल्म में नक्स निकालना, ये बदबख्ती है इन लोगों की। मौलवी महमूदुल हसन देवबंदी, ये साहिब देवबंद के एक बड़े पिलर हैं। इनका तर्जुमा ज़रा मुलाहिज़ा कीजिएगा, ताकि मालूम करे अल्लाह कौन उससे डरता है बिन देखे। इनके नज़दीक भी अल्लाह को अभी मालूम नहीं कि बिन देखे उससे डरने वाले लोग कौन हैं। अब्दुल माजिद दरियाबादी, ये भी एक बड़ा नाम है देवबंद के मुतरजमीन और मुफस्सिरीन में से। इन्होंने तर्जुमा किया ताकि अल्लाह मालूम कर ले कि कौन शख्स उससे बेदेखे डरता है। इनका अकीदा और नज़रिया भी आपके सामने आ गया कि अभी तक नऊज़ुबिल्लाह अल्लाह ताला को मालूम ही नहीं कि बग़ैर उसको देखे कौन उससे डरता है, और अल्लाह ताला ने सहाबाए किराम के ख़ैमों के पास शिकारी परिंदों और जानवरों को इकट्ठा कर दिया ताकि उसके ज़रिए अल्लाह ताला को पता चल जाए कि उससे डरने वाले कौन हैं, और हालत इहराम में वो इन शिकारी जानवरों और परिंदों को पकड़ेंगे या अल्लाह के हुक्म पर चलते हुए उससे डरते हुए उनकी तरफ तवज्जो नहीं करेंगे। गोया ये इम्तिहान सहाबा का नहीं था, बल्कि ये अल्लाह ताला अपने इल्म के लिए ऐसा कर रहा था। नऊज़ुबिल्लाह। मुफ्ती तकी उस्मानी आज के दौर में देवबंद के सरबराह माने जाते हैं। देवबंद के तमाम ही ग्रुप उनको अपना बड़ा मुफ्ती मानते हैं, शेखुल इस्लाम का लक़ब देते हैं। ज़रा इन शेख साहब को भी सुन लीजिए। आसान तर्जुमा कुरान के नाम से इन्होंने कुरान मजीद का तर्जुमा किया है। उसके अंदर ये लिखते हैं कि ए ईमान वालो, अल्लाह तुम्हें शिकार के कुछ जानवरों के ज़रिए ज़रूर आज़माएगा जो तुम्हारे हाथों और तुम्हारे नेज़ों की ज़द में आ जाएंगे, ताकि वो ये जान ले कि कौन है जो उसे देखे बगैर भी उससे डरता है। इनका मौक़िफ़ भी आपके सामने आ गया। अब आते हैं गुरु जी की तरफ, जो इस जमात के सबसे बड़े सरपरस्त और सरबराह गुज़रे, अशरफ अली थानवी साहिब। थानवी साहिब ने इस आयत का तर्जुमा यूँ किया, ताकि अल्लाह ताला मालूम कर ले कि कौन शख्स उससे बिन देखे डरता है। तो ये सारे का सारा तबका इसी मौक़िफ़ पे कायम है। सबका अकीदा और नज़रिया यही है, छोटे से लेकर बड़े तक, कि अल्लाह ताला को हर वक़्त हर चीज़ का इल्म नहीं है। नऊज़ुबिल्लाहि मिन ज़ालिक। ये कुरान मजीद का खुला इनकार है। और इसके साथ-साथ गैर मुक़ल्लिदीन जो अपने आप को अहले हदीस कहलाते हैं, इन नाम निहाद अहले हदीसों के तर्जुमे में भी यही चीज़ आपको नज़र आएगी। सऊदी हुकूमत
جس ترجمے کو اردو دان طبقے کے لیے چھاپتی ہے اور اردو دان اردو خوان حاجیوں کو تحفے میں مفت میں مہیا کرتی ہے، وہ ترجمہ ہے محمد جوناگڑی کا۔ یہ غیر مقلدین میں سے ایک بڑا نام ہے ترجمہ اور تفسیر کے حوالے سے۔ تو محمد جوناگڑی نے بھی یہی الفاظ استعمال کیے تاکہ اللہ تعالیٰ معلوم کر لے کہ کون شخص اس سے بن دیکھے ڈرتا ہے۔ یہ کیفیت ہے ان لوگوں کی، اور ان کے ایمان، ان کے نظریات، ان کے عقائد کا یہاں سے آپ اندازہ کر سکتے ہیں کہ اللہ تعالیٰ کی عزت اور عظمت اور اس کے مقام کا ان کو کس حد تک پاس ہے اور اس کا کتنا فہم ان کو حاصل ہے۔ آئیے اب امام اہل سنت سیدی اعلیٰ حضرت امام احمد رضا خان بریلوی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کا ترجمہ آپ کے سامنے رکھتے ہیں۔ کنز الایمان، ایمان کا خزانہ۔ حقیقتاً یہ ترجمہ ایمان کا خزانہ ہے کہ اس میں اللہ تعالیٰ کی عظمت و رفعت، اللہ تعالیٰ کے محبوبوں، انبیاء و رسل کی عظمتوں کا بھی تحفظ ہمیں ملتا ہے، اور عقائد صحیحہ کی مکمل ترجمانی اس ترجمے کے ذریعے سامنے آتی ہے۔ اس آیت کا ترجمہ کنز الایمان شریف میں یہ کیا گیا: اے ایمان والو، ضرور اللہ تمہیں آزمائے گا ایسے باز شکار سے جس تک تمہارے ہاتھ اور نیزے پہنچیں، کہ اللہ پہچان کرا دے ان کی جو اس سے بن دیکھے ڈرتے ہیں۔ اللہ تعالیٰ نے یہ شکاری جانور اور پرندے صحابہ کرام کے خیموں کے قریب اس لیے نہیں بھیجے کہ اللہ تعالیٰ کو خود یہ جاننے کی ضرورت تھی کہ کون اس سے ڈرتا ہے اور اس کے احکامات پر عمل کرتا ہے، بلکہ اللہ تعالیٰ دوسرے لوگوں کو پہچان کروا دینا چاہتا تھا اللہ سے ڈرنے والوں کی، تاکہ دوسرے لوگوں کو پتہ چلے کہ نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کے صحابہ کتنے عظیم لوگ ہیں، اور اللہ تعالیٰ کو بن دیکھے وہ اللہ تعالیٰ کے ہر حکم کی کیسے پابندی کرتے ہیں، کہ وہ جانور جو ان کے خیموں کے اندر تک آ گئے اور ان کے ہاتھوں اور نیزوں کی زد میں تھے، آسانی کے ساتھ وہ اپنے ہاتھوں سے بھی انہیں پکڑ سکتے تھے اور نیزوں سے بھی ان کا شکار کر سکتے تھے، مگر انہوں نے ان کی طرف نظر اٹھا کر دیکھنا بھی گوارا نہ کیا اور اللہ کے احکام پر پوری طرح عمل پیرا رہے۔ تو اللہ پاک ان کی عظمتیں اور شانیں لوگوں کو دکھانا چاہتا تھا، ان صحابہ کرام کی پہچان کروانا چاہتا تھا۔ ناظرین محترم، دعا کیجئے کہ اللہ پاک ہمیں عقائد صحیحہ پر قائم رکھے، اور قرآن فہمی کے لیے ہمیشہ ہمیشہ اردو ترجمہ کنز الایمان ہی اپنے مطالعے میں رکھیے، اسی سے ایمان کی حفاظت ہوگی۔